नमस्कार, जोहार साथी संगी लोग। कैसे ना तो ही सब बतावा का हाल चाल हो तो नहीं सबके। आशा करियो सब बढ़िया होगा, मस्त होगा, पढ़ाई कर रहा होगा। तो आज के सेशन में हम इन देखबे खोरठा साहित्यिक निबंध किताब है जकर लेखक हथिन डॉक्टर बी धर। ओकर में छपल निबंध भाई बहन के शुभ्र प्यार के प्रतीक परब करब। एकर जो है हमें थ्योरी क्लास जो है और बढ़िया से देख लिए है, पढ़ लिए है, लाइन बाय लाइन पढ़ लिए और खोरठा में हिंदी में जो है एकर ट्रांसलेट करके जो है बढ़िया से समझ भी लिए। जे जे नहीं देख ले है ना, ये निबंध के जो है वो वीडियो है ना थ्योरी के वो मानक स्टडी यूट्यूब चैनल पर तुम सब चल जाओ, वहाँ प्लेलिस्ट बनल है खोरठा निबंध के नाम से, वहाँ जो है वो सारा निबंध के जो है वीडियो तुम सबके मिल जेतो, जाके देख ला। बहुत ही बेहतरीन बनल है, बहुत बढ़िया से समझ में आता तुम सबके। तो अभी हम का करबे तो भाई बहन के शुभ्र प्यार के प्रतीक परब करम के जो है वो हम एमसीक्यू प्रैक्टिस करबे। तो थ्योरी तो पढ़ लेला लेकिन एमसीक्यू प्रैक्टिस ना करबा तो फिर भुलाई जाबा, कोई फायदा ना हो। तो मानक स्टडी यूट्यूब चैनल पर तुम सबके ढेरों स्वागत हो, बेसी स्वागत हो। जे जे सब्सक्राइब नहीं कर लिया तो सब चैनल के वो सब्सक्राइब कर ले जल्दी से, है ना, ताकि लगातार वीडियो मिलते रहते और तैयारी करने में आसानी हो। तो ठीक है, और मानक स्टडी टेलीग्राम भी एक जाके ज्वाइन कर ला ताकि यहाँ से पीडीएफ डाउनलोड कर सको आप। ये तुहनी सबके लोगो देख दो। एगो सूचना दे दोगे तुहनी सबके कि जेटेट 2025 की परीक्षा की तैयारी के लिए जो है वो मानक स्टडी के द्वारा जो है वो फ्री एगो व्हाट्सएप ग्रुप बनावल गया है जो पूर्णतः का है तो निःशुल्क है, और यहाँ जो है वो प्रत्येक दिन जो है वो टेस्ट लिया जाए और प्रत्येक दिन स्टडी मटेरियल पढ़े ले दिया जाए। पहले पढ़वा फिर अगला दिन टेस्ट होएगा, है ना। तो ऐसे ही प्रत्येक दिन करल जाए, प्रत्येक दिन स्टडी मटेरियल मिलतो, प्रत्येक दिन टेस्ट लिया जाए। और ई ग्रुप में जो है लगभग 750 जो है स्टूडेंट जो है जुड़ के अपन तैयारी कर रहा हथिन और प्रैक्टिस कर रहा हथिन। तो उन्हीं सब एकर लाभ उठावा, एकदम फ्री है, कोई किसी तरह कोई शुल्क नहीं है, एकदम फ्री है। और आवे वाला जो समय अभी अतो जो झारखंड दरोगा के तैयारी जो है एकदम फ्री हो, तो इसमें ग्रुप बनते हैं, प्रत्येक दिन स्टडी मटेरियल, प्रत्येक दिन टेस्ट होकर मिले, एकदम फ्री हो, तो पूरा खोरठा के जो है वो कंप्लीट हो, है ना। तो झारखंड जेएसएससी के द्वारा जेपीएससी के द्वारा जो खोरठा विषय रखल पर है, कोई चीज के परीक्षा हो तो इन सबके मानक स्टडी पर फ्री में मिलतो, किसी तरह के पेड कोर्स लेने की जरूरत नहीं पड़तो, है ना। थ्योरी भी क्लास मिलतो, एमसीक्यू प्रैक्टिस भी मिलतो और टेस्ट सीरीज भी एकदम फ्री में मिलतो। तो ये सब जो है वो मानक स्टडी के सब्सक्राइब कर लवा, ठीक है। चलो स्टार्ट करो हमने सब। और जे जेटेट वाला के जो ग्रुप बनल है ओकर जो लिंक है वही वीडियो के डिस्क्रिप्शन में डालल है, वो जाके ज्वाइन कर ला, ठीक है। चल बहन का देखबे आज तो भाई बहन के शुभ प्यार के प्रति परब करम एकर एमसीक्यू में प्रैक्टिस कर, ठीक है। पहला क्वेश्चन का है भाई, तो भाई बहन के शुभ प्यार के प्रतीक परब करम कौन विधा के रचना लागे, कौन विधा के रचना लागे भाई? तो कहानी है का, कविता है का, शब्द चित्र है का या निबंध है का। एकर उत्तर का होते भाई, तो का लगे तो एगो निबंध लागे, ठीक। अगला क्वेश्चन हमनी के है कि भाई बहन के शुभ प्यार के प्रतीक परब करम कैसन निबंध लागे। तो कैसन निबंध लागे भाई? तो समीक्षात्मक है का, व्यंग्यात्मक है का, वैचारिक है का या यात्रा वृत्तांत वाला निबंध है का। तो उत्तर का होते भाई, तो का लगे तो एगो समीक्षात्मक निबंध लागे, ठीक है। चल अगला क्वेश्चन हमनी के है कि भाई बहन के शुभ प्यार के प्रतीक परब करम रचना के लिखवैया के लगते। तो जे जे वीडियो देख रहा तो इनसे आग्रह करबो कि हमर जो है उत्तर बतावे टिक लगावे से पहले तो सब का करबा अपन जो है वो उत्तर लिख के रखा, है ना। तकर से पता चलते कि हम जो बनाए रही है वो सही है कि ना है, कितना हम सही कर पा रही, ठीक है। चलो तो ये क्वेश्चन के उत्तर का होते है, तो एकर जो है रचना के लिखवैया के लगथिन, लेखक पूछ रहे तो के लगथिन, तो बी एन ओहदार जी लगथिन, है ना। तो बी एन ओहदार का है, यहाँ देखा पूरा नाम देले बी एन ओहदार के, उत्तर का होता है तो भोगनाथ ओहदार, ठीक। अगला क्वेश्चन हमनी के है कि भाई बहन के शुभ्र प्यार के प्रतीक परब करम रचना कौन किताब में छपल है ना। तो कौन किताब में छपल है भाई? तो सोंध माटी में, छाहर में, खोरठा निबंध में या खोरठा गद्य पर संग्रह किताब, है ना। तो उत्तर का होते भाई, तो खोरठा निबंध किताब में जो है वो छपल है, ठीक। अगला क्वेश्चन हमनी के है कि भाई बहन के शुभ प्यार के प्रतीक परब करम रचना के आधार है। तो रचना करे आधार का है भाई? तो अलगे अलगे धर्म के भाव अलगे अलगे है, सकर है का, बेसी बज के और काम कम करे के जो भाव है सकर है का, मानुष के जिंदगी में करम परब के महत्व दर्शावे करल गेले का या एकर में कौन हो। तो उत्तर का होते एकर में भाई, तो मानुष के जिंदगी में जो है वो करम परब के जो महत्व है ओकर दर्शावे लेकर आधार बनल गेले, ठीक है। चल अगला क्वेश्चन हमनी के है कि राखी और भैया दूज जैसा भाई बहन के प्यार दिखावे वाला झारखंड के कौन परब है। तो झारखंड के कौन परब ऐसा? तो सोहराई है का, सरगुल है का, करम है का या एकर में कौन हो, है ना। तो भाई बहन के शुभ प्यार के जो है दिखावे वाला करम का है, तो झारखंड में तो करम पर उत्तर का होते करम, ठीक है। अगला क्वेश्चन हमनी के का है, तो करम परब में का हवे। तो करम परब में का हवे भाई? तो भाई सब अपन बहन खातिर सुख संपत्ति मांगे है का, बहन सब अपन भाई खातिर सुख संपत्ति मांगे है का, दुइयो होबो है या कोनो नहीं, है ना। तो निबंध में का लिखल है भाई, तो बहिन सब जे है वो अपन भाई खातिर ले सुख संपत्ति के जो है वो निहोर करो है करम पूजा से, करम बाबा से, करम देवता से, ठीक है। चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि करम पर्व मनवल जाए, तो करम पर्व मनवल जाए तो भादो माह में, आश्विन माह में, कार्तिक माह में या फागुन माह में। तो करम पर्व कहिया मनवल जाए भाई, तो भादो माह में जो है वो करम पर्व मनवल जाए, ठीक है। अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन है कि हेठे उखरावल में से कौन सही नखे, कौन जो है वो सही नखे भाई, तो भादो इंजोरिया के एकादशी के करम पर्व मनवल जाए, भादो कृष्ण पक्षे इंजोरिया के करम पर्व मनवल जाए, है ना। डंगुआ बेटी छुआ के ना के नहिरा से लियोन करल जाए, या एकर में शोभे सही है ना। तो एकर में उत्तर जो है वो का होते, तो कौन सही नखे, जो गलत है सेकरा बात बताना है ना। तो हमें छांटो ये कौन गलत है भाई, तो भादो इंजोरिया के एकादशी के करम पर्व मनवल जाए कि एकदम बात क्या है तो सही है, ठीक है। दूसरा का है भाई, तो भादो कृष्ण पक्षे इंजोरिया के करम पर्व मनवल जाए, है ना? तो ध्यान से देखा यहाँ का लिखल है कृष्ण पक्ष में, तो इंजोरिया जो है वो कृष्ण पक्ष में एकादशी नहीं रहे, कार होए अंधोरिया रहे, है ना। तो उत्तर का होते में, तो यहाँ शुक्ल पक्ष होते है तब ये सही होता है, उत्तर का होते है, तो यही है जो गलत है। डंगुआ बेटी छुआ के नैहर के से लियोन करल जाए, ये भी बात का है तो सही है, ठीक है। तो एकर में शोभे सही, ये इतना होते का होते उत्तर कि जो गलत है, तो भादो कृष्ण पक्ष, यहाँ कृष्ण पक्ष ना होते शुक्ल पक्ष होते, ठीक। अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है कि हेठे उखरावल में से कौन सही नखे, तो जो सही नखे सेकरा बताना है। तो करम पर्व है ना, तो धर्म और कर्म के समन्वय के रूपे करम पर्व सुंदर सुंदर मरद पावे के लागे, करम पर्व करमैतीन अपन थारी में गोल मटोल खीरा खे है, करम पर्व गोल मटोल खीरा से बेटा के कामना करो है। कर में जो है गलत कौन है भाई, तो गलत ही कौन है छाटोइया में, तो करम पर्व धर्म और कर्म के समन्वय रूप एकदम सही है, ये तो सही भेगले, है ना। यहाँ देखा करमैतीन अपन थारी गोल मटोल खीरा रखो, ये भी बात सही है ना। करम पर्व में गोल मटोल खीरा से बेटा के कामना करल जाए, ये भी बात सही है। उत्तर गलत का होता है, तो करम पर्व में सुंदर सुंदर मर्द पावे खातिर लेना है, सर सुंदर सुंदर छुआ पावे खातिर ले जो है का तो मनौती करल जाए, गलत का होता है तो 2 नंबर, ठीक। अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है कि हेठे उखरावल में कौन सही नखे, है ना। तो हेठे उखरावल में कौन सही नखे भाई, तो करम पर्व प्रियजन के परदेश से घर घुर आवे के खुशी, करम पर्व बगरा धान धूर हवे के मनौती पर्व, करम पर्व बूढ़ा बूढ़ी के खातिर रस रंग के पर्व, करम पर्व धान रोपनी हार टूटवा काम से फुर्सत के खुशी, है ना। तो एकर में निबंध के लिए तैयार है तो उनके जवाब देना हो, तो एकर में का गलत है भाई, तो गलत है ओकरा बताना है। तो यहाँ देखा 3 नंबर में कि बूढ़ा बूढ़ी खातिर जो है रस रंग के पर्व ना, बाकी चेंगा छुआ के खातिर जो है रस रंग के पर्व लगे, ठीक। तो उत्तर होते कौन, तो 3 नंबर, ठीक। अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है कि करम पर्व मुख्य रूपे का है, तो करम पर्व मुख्य रूप से का है भाई, तो सुंदर सुंदर छुआ पुता पावे मनौती, धान रोपनी हाथ टूटा काम से फुर्सत, भाई सुख संपत्ति खातिर बहन के पूजा, युवक युवती के रस रंग के खातिर। तो जो है मुख्य रूप से करम पूजा का लगे, तो भाई के सुख संपत्ति खातिर ले बहन के वो पूजा लगे, ठीक है। अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है कि डंगुआ बेटी छुआ के कौन पर्वे झुनझुनार नैहर जाए के रीति है ना। तो डंगुआ बेटी छुआ के जो है वो कौन पर्व में जो है एकदम आवश्यक रूप से जो है नैहर जाए के जो है वो रीति है, तो का है, तो सोहराय पर्व में, सरगुल पर्व में, करम पर्व में या फगुआ पर्व, है ना। उत्तर का होते है तो करम पर्व, ठीक है। अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है कि करम पर्व के कितना दिन आगू बाला उठवे जाए, है ना। तो करम पर्व कितना दिन आगू जो है वो बाला उठवल जाए भाई, तो 7 दिन, 5 दिन, 3 दिन या एकर में सुबह, है ना। तकर उत्तर का होते भाई, तो जो निबंध में का लिखल है तो 7 दिन भी लिखल है, 5 दिन भी हो सको है, 3 दिन भी हो सको है, तकर में उत्तर का होते तो एकर में सुबह, ठीक है। चलो अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है कि निबंध के लेता है करम पर्वे करमैतीन सोग कई गो डाला में बाला उठबत, तो करमैतीन सब जे हथिन वो कई गो जो है वो डाला में बाला उठबथिन भाई, 1 गो, 2 गो, 3 गो या 4 गो, है ना। तो उत्तर का होई एकर में, तो कई गो बतवल गेल है, तो 2 गो डाला में जो है वो बाला उठबथिन, ठीक। अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है कि बालू उठवल नावा डालाएं का बुनोहत, तो बाला उठवल जो नावा डाला रहो ओकर में का बुनोथिन भाई, तो धान बुनोथिन, गेहूं बुनोथिन, जिंडरा बुनोथिन, बूट बुनोथिन, कुर्थी बुनोथिन, उरीद बुनोथिन या एकर में शोभे, तो उत्तर का होई भाई, तो बालू उठवल नावा डाला में जो है ये साभे चीज जो है वो बुनल जाए, ठीक है। उत्तर का होई एकर में शोभे, ठीक। अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है कि गोटा बुनल डालाएं के सेवा बर्दाश्त करे ले कई गो करमैतीन के चुनल जाए, कई गो करमैतीन के चुनल जाए भाई, 2 गो, 3 गो, 5 गो या सीधे 2 और 3, है ना। तो एकर उत्तर जो है वो का होते भाई, तो एकर उत्तर जो है हो जते सीधे 2 और 3, मतलब 3 गो या 5 गो करमैतिन के का करल जाए तो चुनल जाए। ठीक है, चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लेतारे टाला के सेवा बर्दाश्त करे वाला करमैतिन के, है ना, तो जावा डाला के जो है वो ओकर सेवा करेले बर्दाश्त करेले जो है वो करे वाला करमैतिन के का कहल जाए तो करम पुजारिन कोथिन का पुजारिन कहल जाएगा, डलैतिन कहल जाएगा, एकर में कौन होना है ना। एकर उत्तर जो है का हो जते भाई, तो ओकरा डलैतिन के नाम से जानल जाए। ठीक है, अगला क्वेश्चन, निबंध के लेतारे डाला कहाँ रखल जाए, तो डाला जो है वो कहाँ रखल जाए भाई, पाहन के घर में, मुख्य डलैतिन के घर में, ए बादू या गांव के मुखिया के घर में, है ना। तो उत्तर का हो जते भाई, तो निबंध के लेतारे जो बताना है कि डाला जो है वो कहाँ रखल जाए, तो पाहन के घर में भी रख सको है या मुख्य डलैतिन के घर में भी रख सको है। तो उत्तर कर में का हो जते 1 बा 2, बा का मतलब हो अथवा या आ, एकर घर या तो एकर घर, दोनों एक ही जगह रहते हैं। ठीक है, उत्तर का हो जते तो 3 नंबर। चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि पैत दिन बेरा डूबल कर पाछू गांवे अखराए डाला के लाइन के करमैतिन गुलिन डाला के चारों ओर घेरा बनाए के घूर घूर are गीत गाय गाय के जागोहत, ई प्रकृति के का कहल जाए, ई जो प्रक्रिया है ओकरा का कहल जाए भाई, तो जागा संहारे, सॉरी जावा संहारे के, जावा बढ़वे के, जागा जगवे के, या एकर में कौन होना है, तो ई प्रक्रिया के जो है का कहल जाए, तो जागा जगवे के कहल जाए। ठीक है, चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि जावा जगवे के समय गावल जाए वाला गीत के का कहल जाए, तो जावा जगवे के समय में जो गीत गावल जाए ओकरा का कहल जाए, तो जावा बढ़वा गीत, जावा सम्हारा गीत, जावा जागा गीत, या एकर में कौन होना है, तेकर उत्तर जो है वो का होते भाई, तो ओकरा जावा जागा गीत कहल जाए। ठीक है, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लेतारे जावा डाला के ठिने कौन चीज के दिया जलवे के रीति है, तो जावा डाला के इन जो है ओकर सामने जो है वो कौन चीज के जो है वो दिया जलवे के रीत है भाई, तो करौंज तेल के, नीम तेल के, सरसों तेल के या घी के, है ना। तो कौन सा दिया जलवथिन, तो घी के जो है वो दिया जलवल जाए। ठीक है, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लेतारे डालाएं बुनल गोटा अंकुर चाहे और पियर पियर 3-4 इंच के पौधा बन जाए ओकरा का कहल जाए, तो ओकरा का कहल जाए भाई, तो जावा पौधा कहल जाए, जावा घास कहल जाए, जावा फूल कहल जाए, या जावा पौरा कहल जाए, है ना। तो उत्तर का होते, तो जब डाला में जो है वो जब गोटा कर में बुनल जाए ओकर बाद 4-5 दिन में अंकुर जाए, 3-4 इंच के हो जाए, तो ओकरा का कहल जाए, तो जावा फूल के नाम से जाना जाए। ठीक है, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन, अंधार घर राखल के चलते जावा फूल पियर रंग के हवे है ना, मकीन आरो पियर करे के खातिर करमैतिन ओकरा खाली स्थान से पटाव हत, ओकरा जो है वो काची से पटाबो हत भाई, तो रंग पानी से पटाबो हत, दूध पानी से पटाबो हत, हल्दी पानी से पटाबो हत, या नीमक पानी से पटाबो हत, तो आरो पियर करे खातिर का होथिन, तो हल्दी पानी से ओकरा पटाबो हथिन। ठीक, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लेतारे करम परब में कहिया से कहिया तक करमैतिन सब संयम करो, तो कहिया से कहिया तक जो है वो करमैतिन सब जो है वो संयम करो हत भाई, तो बाला उठवे के दिन से लेके करम पूजा के दिन तक, बाला उठवे के दिन से भादो इंजोरिया के एकादशी तक, बाला उठवे के दिन से भादो कृष्ण पक्ष के एकादशी तक, या सुधे एक और। उत्तर का होते भाई, तो निबंध में का लिखल गया है, तो करम पर्व में जो है वो बाला उठवे के दिन से लेके करम पूजा के दिन तक का करोथिन, तो संयम करोथिन। कौन, तो करमैतिन सब। बाला उठवे के दिन से लेके भादो इंजोरिया के एकादशी तक, तो वही भेले करम पूजा के दिन, तकर में का होते, तो सुधे 1 और 2। यहाँ कृष्ण पक्ष लिखल है इसलिए गलत हो जाते, उत्तर का होते, तो सुधे 1 और 2 दोनों का है कर्म सही है। ठीक, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लेतारे करमैतिन सब का संयम करो है ना, तो करमैतिन सब जो है वो का संयम करो भाई, तो तीता आमद नाय खाहत, मांस मछली नाय खाहत, जरल पोरल नाय खाहत, एकर में सोगे, तो का करो, ये सभी चीज जो है वो करमैतिन सब जो है वो संयम करो, एकर से मना ही रहो। ठीक है, चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लेतारे करम पूजा के दिन करम गाछ के डायर काट के लानो है ना, तो करम पूजा के दिन जो है करम गाछ के डायर के काट के जो है वो के लानो है, तो करमैतिन के भाई सब लानो है, गांव के पहान लानो है, गांव के मुखिया लानो है, गांव के सरपंच लानो है ना, तो निबंध के लिए तेरे बताना, निबंध में का लिखल गया है, तो गांव के पहान लानो। ठीक है, चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है निबंध के लेतारे जो है वो करम पूजा खातिर कई गो करम डायर काटे के चलन है। है ना? तो करम पूजा खातिर जो है कई गो करम डायर काटे के चलन है भाई, तो एगो, दूगो, तीन गो या चार गो, है ना? तो निबंध में का लिखल गेलै, तो दू गो जो है वो करम डायर काटे के चलन है। ठीक है, चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन में है निबंध के लेते रे करम गाछ के दू गो डायर हवे के चाहिए, तो दू गो डायर हवे के चाहिए भाई, तो दुइयो डायर अलग अलग गाछ के हवे के चाहिए, दुइयो डायर एके गाछ के हवे के चाहिए, या दुइयो या कोनो ना, है ना? तो एकर उत्तर का हो जतै भाई, तो दुइयो जो डायर है वो एके गाछ के होवे के चाहिए। ठीक है, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि हेठे उखड़वल में कौन सही नखे, तो जे सही नखे जो गलत है ओकरा बताना है। तो गांवे के पाहन दुइयो करम डायर के गांवे के बाहरे राख दे है, गांवे के जो बाहरे राखल करम डायर के करमैतिन के भाई गुला करम अखरा तक लमनो हत, गांवे के मुखिया हायक पायर के करमैतिन के अखरा आवे के न्योता दे है, एकर में शोभे सही है ना? तो एकर उत्तर का होते भाई, तो जे गलत है ओकरा छाटना है ना? तो गांव के पाहन दुइयो करम डायर के गांव बाहरे राख दो, एकदम सही है। गांव के बाहरे रखल करम डायर के करमैतिन के भाई गुला लानो, ये भी बात सही है। गांव के मुखिया हायक पायर के, है ना, करमैतिन के अखरा न्योता दो, करमैतिन की जो अखरा नेता दो है हाँक पैर के, वो गांव के मुखिया नहीं दे बल्कि गांव के पाहन दो है। गलत कहा होता है यहाँ, तो 3 नंबर में गलत हो जाता है। ठीक है, चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लेते हैं कखन बुझा है कि जैसे आकाशे के तरिंगन आइस झारखंडे में नाम के घुर रहल है, तो कखन बुझा है ऐसा कि आकाशे के तिरंगन जो है आज गांव झारखंड गांव में नायब के जो है वो घूम रहा है। तो जखन करमैतिन करम गाछ तरी सॉरी करम गाछ तर धारी से बैठो है तखन, जखन करमैतिन पूजक थारी लई के धारी से चलो है तखन, जखन करमैतिन झूमर खेलो है तखन, या एकर में कोनो नहीं। तो कखन बुझाए भाई, तो जखन जो है वो करमैतिन पूजक थारी लेके धारी से जब चलो है तखन लागो है कि आकाशे तरिंगन आज झारखंडे गांवे नायब के घूर रहा है। ठीक है, उत्तर का होते तो दो हो जाते। अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लेते हैं कखन बुझा है कि जैसे आज आकाशे के तारा गुलीन हेठे नायब के मीटिंग कर रहा था, तो मीटिंग कर कैसे बुझा रहा भाई, जखन करमैतिन करम गाछ तरी थारी से बैठो है तखन, जखन करमैतिन पूजा थारी लेके थारी से चलो है तखन, जखन करमैतिन झूमर खेलो है तखन, या एकर में कोनो, है ना। तो यहाँ मीटिंग के बात है, तो मीटिंग का कैसे होता है, बैठ के हुआ है, एकर मतलब का होता है कि जखन करमैतिन करम गाछ तर धारी से बैठो है तखन। ठीक है, चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि करम के लेताय रे करम पूजा खातिर कौन कौन फूल के प्रयोग हुए है, तो करम पूजा खातिर कौन कौन फूल के प्रयोग हुए, तो कमल फूल के, मुदनी फूल के, केवड़ा फूल के, कादो फूल के, या एकर में शोभे। तो निबंध में का लिखल है भाई, तो एकर में सभे फूल के जो है करम पूजा खातिर प्रयोग हुए। ठीक है, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन है निबंध के लेते रे करम कहनी के कहे, तो करम के कहनी जो है वो के को है भाई, तो पाड़े बाबा को है, गांव एक पाहन को है, गांव एक मुखिया को है, या मुख करमैतिन कहे है। तो उधर का होते, तो निबंध में का लिखल गेले कि करम कहनी जो के को है तो गांव के पाहन को है। ठीक है, चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लेते रे करमैतिन भाइये के काने जावा फूल खोइस के, जावा फूल खोइस के का को है ना, तो का को है, तो अपन धर्म भैया करम, भैया के करम अपन धर्म, अपन करम भैया के धर्म, या भैया के धर्म अपन करम, है ना। तो का को है भाई, तो अपन करम भैया के धर्म, ये बात वो है कान के धर्म। ठीक है, चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लेते, निबंध के लेते भाई गुला अपन सामर्थ्य भैर बहिन के उपहार देहत ओकरा का कहल जाए, तो उपहार देहत ओकरा का कहल होथिन भाई, तो निबंध में का लिखल गेले, तो ओकरा निबंध में लिखल गेले आखिरी बटरी को, लेकिन वास्तविक में जो है आखिरी बटरी ओकरा नाय को होथिन, ककरा को होथिन, तो आखिरी बटरी कहल जाए है जे बूट के, जो बूट चना और उड़ीद ये सब जो डालल रहे फुलावल रहे ना, जे प्रसादी रहे ओकरा आखिरी बटरी कहल जाए, कर्मक जो प्रसादी के आखिरी बटरी कहल जाए वास्तविक। तो लेकिन किताब में का लिखल है कि जो भाई गुला जो है अपन बहन के जो सामर्थ्य से अपन गिफ्ट देवथिन ओकरा आखिरी बटरी कहल जाए। ठीक है, तो जैसे ऑप्शन है तो ओकर हिसाब से ओकर उत्तर देना है। अगला क्वेश्चन निबंध के लेते रे करमैतिन के खीरा बेटा के खाए, तो निबंध के लेते रे बताना है कि करमैतिन जो है वो अपन थारी में वो पुष्टगर खीरा राखोथिन और खीरा के जो है वो बेटा मानोथिन ना, करम परम से करम देवता से मनौती करोथिन कि खीरा जैसे हमारे एगो छुआ पुता होवे, है ना। तो ये जो खीरा बेटा के जो है के खाए है, तो करमैतिन के भाई खाए है, करमैतिन के बाप खाए है, दुइयो खाए है, या एकर में कोई ना खाए, मतलब उत्तर का होते भाई, तो करमैतिन के बाप खाए। ठीक है, चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लेते रे करमैतिन के खीरा बेटा के करमैतिन के भाई काहे ना खाए? तो भाई ना खाए तो काहे ना खाए भाई? काहे कि झारखंड संस्कृति में भैगना के देवता हवे है, काहे कि खीरा बेटा के मामा लागे है, दुइयो या कोनो है ना? तो उत्तर का ही में हो तो दोनों है ना। तो खीरा बेटा के करमेतिन के भाई के लगते हैं तो मामा लगते हैं, और झारखंड संस्कृति में जो है वो भैगना के देवता मानते हैं। ठीक है, चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लिए दायरे कौन महीना है ना पढ़ते ही, कौन महीना पढ़ते ही जो है वो बहिन सब अपन नहिरा जाई ले आसरा देखे लागू होती। कौन महीना पढ़ते ही भाई? तो आसीन, कार्तिक, सावन या भादो। उत्तर का होता है तो भादो महीना। ठीक, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लिए दायरे भादो महीना आयल गेले कैसे पता चलो है? तो निबंध के अनुसार कि भादो महीना आ गए कैसे पता चलो भाई? उमड़ल आवत नदी नाला से है ना, टाले टिपे भरल आहार पोखर से, आकाशे मतवार हाथी गोठ लिखे मडराइत करिया कजरा कजरा बदरी से, या एकर में शोभे। तो निबंध में का लिखल है? तो ये सभी चीज लिखल है जेकर से पता चलो है कि भादो महीना आई गेलो। ठीक है, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लिए दायरे कांसी फूल कौन महीना फूटो है फूलो है? तो कांसी फूल कब फूटो है भाई? तो कहा? तो भादो महीना। ठीक है, चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि गोमती के धारी धारी फूटल काशी गे नूनी के मन नैहर चली गे, ये गीत जो है वो कौन पर्व में गावल जाए? ये जो गीत लगे तो कौन गीत में पर्व में गावल जाए भाई? तो कौन सा गीत लगे? तो गोमती के धारी धारी फूटल काशी गे नूनी के मन नैहर चली गे, ये कौन पर्व में? तो सोहराई में, तरहुल में, फगुआ में या करम। तो ये जो गीत है वो करम पर्व में जो है वो गावल जाए। ठीक है, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि गोमती के धारी धारी फूटल काशी गे नूनी के मन नैहर चली गे, ये गीत जो है वो कौन पाठ में आई है? तो कौन पाठ में आई है भाई? छोटा नागपुर एक नैनीताल नेतरहाट में, करम पर्व लेख में, भाई बहन के शुभ्र प्यार के प्रतीक पर्व करम निबंध में, या 2 और 3 दोनों। 2 और 2 में का है भाई? तो करम पर्व लेख। तो करम पर्व लेख जो है वो कहाँ छपल है? दू डैर जरूर फूल में छपल है। एकर लेखक के थी तो गीता रानी जी थे, है ना। तो ओकर में भी है वो करम के पर्व के बारे में बतवल गए, लेकिन ये जो गीत है वो ये करम पर्व लेख में नहीं छपल है, बल्कि कहाँ छपल है? तो भाई बहन के शुभ प्यार के प्रतीक करम पर्व निबंध में। तो उत्तर का होता है तो सिर्फ 3 नंबर होता है। ठीक, गड़बड़ाइया ना। अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि परलय भादर मास लागल नहर के आस, मैया कही कही भैया के पठैत रे भादर कुहकल आए, ये गीत जो है वो कौन पाठ में आयल है? ये गीत जो है कौन पाठ में आयल है भाई? छोटा नागपुर एक नैनीताल नेतरहाट में, करम पर्व लेख में, भाई बहन के शुभ प्यार के प्रतीक करम पर्व निबंध में, या 2 और 3 दोनों। हाँ, तो उत्तर का होते कर में भाई? तो सिर्फ भाई और बहन के शुभ प्यार प्रतीक जो है वो निबंध में आयल है ना। तो करम पर्व में जो है वो दूसर गीत एगो गावल गेले, ठीक है, ओकर में आयल। चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लिए दायरे करमैतिन लियोन करेले कौन भाई के नाय आवे को थे? तो निबंध के अनुसार उसे बताना है कि करमैतिन जो है वो कल्पना करो है कि हमार जो है वो फलना फलना भाई नाय आवे, कौन भाई आवे वो भी कल्पना बतवल गेल है ना। तो कौन भाई के कोथिन की लियोन करेले नाय आवे? तो बड़का भाई के, मंझला भाई के, छोटका भाई के, 1 और 2 दोनों, मतलब बड़का और मंझला भाई के, है ना। तो करमैतिन को है कि हमार बड़का भाई और मंझला भाई हमारा लियोन करे नाय आता से ठीक है, हमारा लियोन करे छोटका भाई आता तो बड़ा अच्छा होता है ना। तो उत्तर का होता में तो 4 नंबर 1 और 2 दोनों। ठीक, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लिए दायरे करमैतिन लियान करेले कौन भाई के आवेले मनौती करो है? कौन भाई के आवेले मनौती करो भाई? तो बड़का भाई, छोटका भाई, मंझला भाई, छोटका भाई, 1 और 2 दोनों। उत्तर का होता है तो बड़का और मंझला के लियोन करे ना आवे के मनौती करो है, और ककरा आवेल को है तो छोटका भाई के जो है वो लियोन करेले आवेले को। ठीक, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लिए दायरे हेठे उखरवल में से कौन सही नखे? तो जिस गलत है सकरा बताना है। तो बड़का भाई बांधल खसिया, मंझला भाई पाकल पान, छोटा भाई बैसे ले खटिया, एकर में शोभे। तो एकर उत्तर का होते है तो कौन गलत है भाई? तो एकर में साभे जो है वो गलत है। बड़का भाई तो पाकल फान, मंझला भाई बांधल खसिया, छोटका भाई सोने के पलंगिया, है ना, खटिया लेना है। ठीक है, तो एकर में का होता है? एकर में सभे जो है का है गलत है। ठीक है, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि करमैतिन अपन बड़का भाई के लियोन करेले काहे ना बुलावे है? काहे ना बुलावे भाई? काहे कि बड़का भाई के पाकल पान दिए नए पारतक से ले, काहे कि बड़का भाई के बांधल खसिया नए खिलवे पारतक से ले, काहे कि बड़का भाई के सोना के पलंगिया में नए बैठवे पारतक से ले, काहे कि बड़का भाई खूबे अमीर हले और ऊ केकरो घर नहीं जा हले से ले। है ना। तो निबंध में का लिखल है, तो निबंध में लिखल गेल है काहे कि बड़का भाई के पाकल पान दिए नए पार तक से उत्तर का होते तो एक नंबर हो जते, है ना। चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि करमैतीन अपन मंझला भाई के लियोन करेले काहे न बुलावे है। तो अपन मंझला भाई के काहे ना बुलावे भाई, काहे कि मंझला भाई के पाकल पान दिए ना पारते इसीलिए, काहे कि मंझला भाई के बांधल खसिया नहीं खीवे पारते इसीलिए, काहे कि मंझला भाई के सोना के पलंगिया में नहीं बैठवे पारते इसीलिए, काहे कि मंझला भाई के उभे अमीर है और केकरो घर नहीं जाए इसीलिए। उत्तर का होते निबंध में का लिखल है, काहे कि मंझला भाई के बांधल खसिया नहीं खिलवे पारते इसीलिए। ठीक है, चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि पोखरिये के भिंडिये कौन लोग आवे चिन्ही दी है, लागई ससुरा न लागई भैंसुरा चिन्ही दी है, ई तो लागई सहोदर भाई हो चिन्ही दी है। ई गीत जो है वो कौन पाठ में आयल है, तो ई कौन पाठ में आयल है, तो छोटा नागपुर एक नैनीताल नेतरहाट में, करम परब लेख में, भाई बहन के शुभ प्यार के प्रतीक परब करम निबंध में, या 2 और 3। उत्तर का है भाई, तो ये जो गीत है कहाँ आयल है, तो भाई बहन के शुभ प्यार के प्रतीक परब करम निबंध में। ठीक है, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है निबंध के लेता है रे हेठे उखरवल में कौन सही है, तो कौन सही है भाई, तो ससुरा देवई खटिया, भेसुरा देवई मचिया, सहोदर के देवई सोने के पलंगिया, ये गीत में आयल है भाई, है ना। एकर में का है, तो एकर में जो है वो सभे सही है ना। तो उत्तर एकर में का है भाई, तो एकर उत्तर एकर में सभे सही है। ठीक, चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लेता है रे करमैतीन के कौन भाई गरीब है, तो करमैतीन के जो है कौन भाई गरीब है भाई, तो बड़का भाई, छोटका भाई, मंझला भाई या शोभे भाई, है ना। तो निबंध में बतावल गेल है कि बड़का भाई और मंझला भाई दोनों अमीर हा, है ना, और छोटका भाई जो है हमार बड़ी गरीब है। तो उत्तर का है, तो छोटका भाई जो है वो का है, तो गरीब है। ठीक है, चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है करमैतीन के लियोन करे में अपन भाई से काका चाही हले। करमैतीन के जो है जो लियोन करे भाई थे तो से भाई से काका चाहिए हले, लुगा फाटा चाहिए हले का, पैंजनी चाहिए हले का, सोना चांदी चाहिए हले का, एक और दो दोनों या कुछो रहे। तो उत्तर का होते भाई, तो कर्म यहाँ कहल गेले कि करमैतीन जो है लियोन करे में अपन भाई से कुछो ना मांगो हले, का होते उत्तर कुछ नहीं। ठीक है, कुछो मत लेके हो लेकिन लियोन करे जरूर आई जाइयो, खाली हाथ है जो लेकिन जरूर आई जाइयो। ठीक, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लेते रे करमैतीन के लियोन करे कौन भाई जाए, तो निबंध के अनुसार से बताना है कि लियोन करे ले के जाए भाई, बड़का भाई जाए, छोटका भाई जाए, मंझला भाई जाए या कोयो भाई नहीं जाए, है ना। तो उत्तर का होते, तो निबंध में का लिखल है कि लियोन करे ले कोयो भाई नहीं जाए पारो, तो उत्तर का होते तो 4 नंबर। ठीक, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हम इनके है कि निबंध के लेते रे भादो मास के सिराए के का लक्षण है, तो भादो मास के सिराए के मतलब भादो मास खत्म भेल है एकर का लक्षण है भाई, तो नदी नाला थिरा जाए है ना, चरक कांस फूल झर जाए, आहार पोखर थिर थुम भई जाए या एकर में शोभे। तो उत्तर का होते निबंध में बतावल गेल है कि भादो मास जो है वो करमैतीन जो है वो जो है अपन नैहर से लियोन करे आवेल भाई लोग के इंतजार करते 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 थक जाए बेचारी और कांदे लागो है, और भादो मास जो है वो सिरा भी जाए, है ना। तो सिराई भादो मास सिराई के लक्षण कुछ बतावल गेल है, एकर में का है, तो एकर में शोभे का हुआ है, तो नदी नाला थिरा जाए है ना, और चरक कांस फूल जो है वो बढ़िया से फूल के झर भी जात वापस, है ना, और हार पोखर जो है वो का हुआ फिर वो धूम भेजा। ठीक है, एकर में का होते एकर में शोभे। ठीक, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि करमैतीन केकरा कहल जाए, करमैतीन केकरा कहल जाए भाई, तो करम पूजा करवैया रंगुआ बेटी छौआ के, करम पूजा करवैया कुमार बेटी छौआ के, ये दुइयो के या केकरो ना, तो करमैतीन केकरा कहथिन भाई, तो ये दुइयो के जो है करमैतीन कहल जाए। ठीक है, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन है कि डंगुआ माने का होवे है, तो डंगुआ माने का होवे भाई, तो वैसन बियाहल छोड़ी जकर छौआ नहीं भेल है, वैसन बियाहल छोड़ी जकर एके गो छौआ है, वैसन बियाहल छोड़ी जकर सिर्फ बेटी छौआ है, एकर में कौन होने, उत्तर का होते भाई, तो डंगुआ करा कहल जाए, तो वैसन बियाहल छोड़ी जकर अभी तक जो है वो छौआ नहीं भेल है, तो उत्तर का होते तो 1 नंबर हो जाते। ठीक, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि निबंध के लेते रे बालू उठवे वाला डाला बनल रहे, बालू उठवेला जे डाला हले वो काचे के बनल रहे भाई, कोवार के, बांस के, घास फूस के या सरे पतई के, तो जो डाला है वो काचे के बनो है भाई, तो बांस के बनो है। तो ये जो है इस निबंध से हम इनके भाई बहन के सुर प्यार के प्रतीक परब करब, है ना, एकर से हम अभी जो है वो 58 गो प्रश्न जो है बनेलिए और सभी जो प्रश्न एकर में शामिल है, आसान भी है, मॉडरेट भी है, टफ भी प्रश्न शामिल है ना। तो जे सब्सक्राइब नहीं कर ला तो ये सब सब्सक्राइब कर लेवा, वीडियो के लाइक कर लेवा, शेयर कर लेवा, अधिक से अधिक लोगों तक शेयर करा, ताकि तैयारी करे में आसानी होता सभी के। कमेंट करके जरूर बतावा कैसन तुहनी सबके लागलो ये प्रैक्टिस सेशन, और एकर में कार काची के वीडियो चाहिए, और कोई सुझाव हो तो तुम कमेंट करके जरूर बताओ। ठीक है, धन्यवाद।